है, जेने केहू एने के। केजे माई, काले બેનનો બર્થડે છે. जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हावे। संगवारी हो, सरकार के बड़े-बड़े योजना आत रहिथे अउ यहू साल आकार 2026 कार्यक्रम यहाँ पर होवत हे, जेमे भरथरी, लोक गायिका, बहुत सारा कार्यक्रम चलत हावे। बात करबो यहाँ जो देखत हावे लोग, लइका मन ला संगीत सिखावत हावे अउ का कुछ नया देखे बर मिलत हे हर साल के अपेक्षा, तेला जानबो। भैया, पहली तो आप अपन परिचय देहू अउ बताओ। जी मैम, आप लोग नमस्ते, और आपके चैनल के माध्यम से हमर पूरे छत्तीसगढ़ के आपके चैनल के देखइया भाई बहिनी दाई दीदी सबो ल नमस्ते। मोर नाम तेज राम साहू हे। मैं ए साल आकार 2026 में कला गुरु बने हूँ, है ना, जेन ह सिखावत हूँ लोकगीत और लोक नृत्य। मैं संस्कृति विभाग ला घलोक धन्यवाद देना चाहूँ कि मोला अवसर प्रदान करिस, है ना। तो लोकगीत और लोक नृत्य सिखावत हूँ। तो लोकगीत और लोक नृत्य में जैसे कि सुआ हे, कर्मा हे, ददरिया हे, पंथी हे, है ना, खेल गीत हे, कबड्डी, बांस गीत हे, जेन नदावत जाथे। अहिर जाति के मन, राउत जाति के मन ज्यादा गाथे एला, हाँ, हाँ। जेन ह बिना वाद्य यंत्र के बांस, जैसे 2.5-3 फुट को ऐसे बांस रहिथे, ओकर वाद्य में बहुत सिखात हूँ मैं ह। छट्ठी मतलब संस्कार गीत तको सिखात हूँ मैं ह, है ना। नृत्य भी सिखात हन। 9 तारीख के हमार प्रस्तुति होही। मैं बोलना चाहूँ कि आप जरूर आहू देखे ला, आपके चैनल के माध्यम से आप पूरा छत्तीसगढ़ में दिखाहू। तो निशुल्क हरे कि शुल्क कुछ लेवत हे? नहीं, शासन ह 100 रुपये फीस लेथे शायद एकर, है ना। हाँ। 100 रुपये देके पूरा निःशुल्क है समझ लो, है ना। 100 रुपये लेथे पंजीयन के अपन, ओकर बाद पूरा 15 दिन, 25 तारीख ले चालू है, 9 तारीख तक चलही है। तो आकार ह लगभग मोर जानकारी सर 2014 ले चालू होए हे। आज 2026 चलत हे, लगभग 25 साल ले लगातार चलत हे। और इहाँ के सिखइया लइका मन ह अपन भविष्य घलोक बनावत हे। ऐसे नहीं कि कतना भीड़ देखे बर मिलत हे, लोगन मन में कतना इच्छुकता हे। आप खुद देखत हो, बहुत भीड़ हे इहाँ। हाँ। और मोर करा हवय 112 लइका के आसपास, जेमा 8 साल से लेकर के 47 साल के, 47-48 साल के दीदी मन, भैया मन सीखत मोर करा अभी। हाँ, हाँ। लइकापन ले नाचत हूँ, हाँ। है ना। पहली गड़वा बाजा के पाछू पाछू जाओ, राउत मन के पाछू पाछू, हाँ। फिर परी बनो, है ना, परी जानथो ना, परी नाचा उचा, हाँ, परी वरी बनना शुरू से मोर लगन रहिस गाँव ले। और फिर मैं रायपुर आ गया हूँ। रायपुर ले आए के बाद फिर धीरे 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 बड़े बड़े मन संग में, जैसे मोर बड़े भाई संतोष सारथी जी हवय, है ना, मोर गुरुदेव राकेश तिवारी जी है, इनकर उंगली पकड़ के पूरा मैं छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ के दूसरे प्रदेश में घलो काम करत हूँ, पूरा भारत देश में काम करत हूँ मैं, है ना। मोर संस्था के नाम है छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला संस्था मोर पिरोहिल, जेन ह लगातार 2004 में मैं पंजीयन कराया हूँ, लगातार अभी 25-26 साल में है काम करत हूँ पूरा भारत देश के सबो कोना में जाके। दिल्ली गे रहे हूँ, एक महीना मैं रहे हूँ गणतंत्र दिवस में, है ना। ग्वालियर गए हूँ, क्या बोलते हैं? सिखाए के मौका आप ला इही साल मिले हे? हाँ, इही साल मिले हे, इही साल मिले हे और मैं बहुत खुश हूँ। मैं संस्कृति विभाग ला पुनः कन्नौजे सर ला, हमर मुख्यमंत्री महोदय ला, हमर संस्कृति मंत्री ला बधाई देवत हूँ और धन्यवाद देवत हूँ जो मोला अवसर प्रदान करिस इहाँ। मतलब अब महूँ सीखत हूँ, लइका मन बहुत होशियार हे। लइका मन होशियार हवय, सिखावत हूँ, सीखत घलोक हूँ, समझ लो आप। जैसे छत्तीसगढ़ी संस्कृति ला, जैसे लोक गायक हे, तेला लोगन मन ह कतना जागरूक होवत हे सीखे बर, काबर कि अभी के जे हिसाब से मॉडल जमाना हे, हिंदी अउ इंग्लिश ला लोग मन पहली प्राथमिकता देथे, का छत्तीसगढ़ी ला देवत हे? देवत हे बिल्कुल। मैम, दुनिया परिवर्तनशील है। छोटे से उदाहरण बताऊं मैं, पहले बेल बाटा पैंट आवत रहिस, है ने, नेरो पहिनत रहिस, बेगी पहिनत रहिस, अब वही फेर रिपीट आवत हे, है नी? पहली गरीब रहिस त चिरहल पहिने, अब नवल चीर के पहिनथे। तब परिवर्तनशील दुनिया हरे, है ना? थोड़ा बहुत जाही, लेकिन अपन मूल ला कोनो नहीं छोड़ सके। आप एक ठो गाना सुने हो, पंछी उड़त हे आकाश, करथे बिरछा मा बास, पंछी उड़त हे आकाश, करथे बिरछा मा बास, धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। आकाश में उड़थे, पेड़ में रहिथे, लेकिन दाना अउ पानी ला कहाँ ल पाथे? धरती म, है ना? वैसने हमला अपन मूल, अपन संस्कृति बिना आदमी के पहचान नहीं होय। हमर पहचान है हमर संस्कृति, सुआ, कर्मा, ददरिया, पंथी, रीलो, बस्तर के हमर गौर मार नृत्य, सैला, ये सब हमर पहचान है मैम। एला हमला जिंदा करके रखना है और संस्कृति विभाग ये मूल काम करत हे, बचाए काम। मोर नाम रिखी छत्री है, मोला लोक वाद्य संग्राहक के नाम से जाने जाथे। मैं भिलाई में निवास करथों, मेत्री बाग करा। मोर स्वयं के संग्रहालय है। विगत 50 वर्ष से मैं संग्रह करत हों। पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके अभी तक मैं हा छत्तीसगढ़ के 225 प्रकार के वाद्य यंत्र इकट्ठा करे हों, मोर संग्रहालय में हावे। लेकिन अभी जो आकार जो लगे है, जहाँ नवोदित हमर युवा मन हावे और लइका मन है, ओला परंपरा ला सौंपना है, तो सबके लिए मैं एक एक ठो बाजा लाए रहे हूँ, मतलब वहाँ से अलग रॉ मटेरियल, कच्चा माल, ओला एक एक झन ला, मतलब खुद अपन हाथ से बनाइस हे यहाँ। ऐसे नहीं कि मैं बनात हों, मन देखत हे, ये मन खुद अपन हाथ से बनाइस हे और मतलब बनवाए हों मैं हा, बना के अब बजाए बर सिखात हों। पांच प्रकार के बाजा ल मैं बनाए बर सिखाए हों, अब उही ल बजाए बर सिखात हों। अब ओकर बाद परंपरागत जैसे हमर मड़ई मेला, तीज त्योहार, ये मन में जो होथे गाना, ओला अब बजाए बर सिखात हों मैं हा। अभी कतना लइका आवत हे आपके पास? 37। 37 लइका आथे। अउ ओतनी रुचि लेवत हे लइका मन? बहुत रुचि। देखो ना, ये तो अभी बजत हे, मतलब ऐसे लगत हे कि कहीं, मतलब दिवाली के समय गौरा गौरी होत हे का, पूरा घूमत हे। अतिक उत्साह हे इकर ऊपर। आयोजन होना चाहिए, यही तो विभाग के और शासन के काम हे कि बिसरत जो कला हे, ओला लोगन के सामने लाए बर, और ओकर जो प्रख्यात जो व्यक्ति हवे विधा के, ओला बुला के जो काम करत हे ना, ओकर लिए बहुत बहुत साधुवाद। इसने जब करही ना, तब हमर संस्कृति बचही। अभी जे हिसाब से हिंदी के जमाना आ गे हे, लोग मन छत्तीसगढ़ी बोले बर शर्माथे, लेकिन आप एक ऐसे इंसान हो जो पुराना संस्कृति ला बचाए बर अतना मेहनत करत हो, का कहू संस्कृति ला लेके? संस्कृति ले ए करे बर खुद ला पहिली वो चीज ला अपनाए लगही, तब तो तैं आप दूसर ला दुहू जी। खुद में मतलब घृणा रही या ओकर से दूर भगे के रही, आप दूसर ला वो चीज से समझा नहीं सको, ना ग्रहण नहीं करा सको। तो ये चीज ला करे बर पहिली अपन अपनाए लगही। आप काफी टाइम से करत हो, वरिष्ठ हरो, कहाँ कहाँ का कुछ सम्मान मिले हे अभी तक आप ला? राज्य सम्मान एक ठो मिलिस हे अभी पिछले साल, दाऊ मदराजी सम्मान जो है वो मोला मिलिस हे। और काकरो भरोसा करबे ना तो जो बचे हे ना, उहू मन छूट जाही और खतम हो जाथे। काबर कि जतिक भी जो बाजा है ना, आज के युवा पीढ़ी ओकर घर के मन नहीं सीखत हे, काबर कि वो विचलित हो चुके हे, मेहनत करना नहीं चाहे। ये बाजा मन में, परंपरागत बाजा में बहुत मेहनत है, तो ओला मेहनत नहीं करना चाहे, जो सस्ता है ना, उही ले करथे। यहींच देथो कार्यक्रम कि बाहर बाहर भी गे हो? सब बाहर भी हवे, मतलब पूरा इंडिया भर, पूरा भारत देश में भेज देन। अभी दिसंबर में अंडमान निकोबार में दे के आहन। प्रगति होही, परिवर्तन के बिना प्रगति नहीं होय, लेकिन अतिक भी परिवर्तन मत कर दो जेकर से हमर पहचान खो जाए। हमर कला, संस्कृति, बोली, भाखा, हमर रीति रिवाज ला अपन मन में, अपन हृदय में कहीं कोना में बसा के रखे लगही, तभे हमर छत्तीसगढ़ जिंदा रही, हमर परंपरा जिंदा रही, अउ हमन छत्तीसगढ़िया कहलाबो। का आप घर में भी सिखाथो? एकर बाद का आप घर में सिखाथो? सीखना रही लइका मन ला, आपसे कैसे संपर्क करी? अभी के मैं, हाँ, कार्यशाला लगही मोर, साल में दो बार कार्यशाला करथों। और अपन ये में, और जतिक भी छत्तीसगढ़ के बजैया हवे ना, बनैया है, ओमन ला बुलाथों और कार्यशाला करथों। वही